जय यादव, जय यादव, जय यादव। गोवर्धन पूजा के पावन अवसर पे हमर यादव समाज के सभी भाई बहनी मन ला हमर बहुत बहुत बधाई और शुभकामना। सभी प्यारे बच्चों, आज बहुत हर्ष और खुशी के दिन है। हमन गोवर्धन पूजा करे बर सभी समाज जन यहाँ एकत्रित हुए हैं और बहुत अच्छा ढंग से हर्ष और उल्लास के साथ ये कार्यक्रम ला आज हमर सभी समाज के भाई बहन मनात हैं। एकर बर हमन बहुत खुशी है। भगवान श्री कृष्ण के वंशज के रूप में आप मन ला जाने जाथे और हमर यादव समाज से सभी भाई बहनी मन से बहुत अच्छा हमर मन सबके संबंध है आपस में और सब हमन बहुत अच्छा से शुरू से साथ में फोटो दिखा, ए, फोटो दिखा। ये हम सब बर बहुत खुशी की बात है। हमर आदरणीय मनोरथ लाल यादव जी के राजमहल सरायपाली से जो संबंध है, ओला आप मन जानते हैं, एक परिवार के सदस्य की तरह ओमन हमर सहयोग और साथ और सभी चीज ला ओमन देखत रहे हैं। तो यादव समाज के बहुत आभारी हन कि हमन सब एक हो करके बहुत अच्छा से हमन आगे बढ़त हन। आप मन से भी निवेदन है कि हमर सभी समाज के वरिष्ठ जन, हमर आने वाला जो समाज के भाई, लइका मन है, ओमन के पढ़ाई लिखाई ला बढ़िया ध्यान दिहा, ताकि ओमन भी आगे चल के अपन परिवार बर, समाज बर एक प्रेरणा साबित होही और बड़े स्थान ला ग्रहण करही। और वैसे अगर बड़े स्तर में देखा जाए तो हमर यादव समाज के बहुत सम्मान और बहुत बड़े बड़े स्थान ला हमर समाज के जो वरिष्ठ जन हैं, ओमन सुशोभित करत हैं। ये हम सब पर गौरव के बात है और हम सब ओमन से प्रेरणा लेकर के आगे बढ़बो, ये संकल्प आज हमन गोवर्धन पूजा के अवसर पर लन। यही आशा के साथ आप सब ला बहुत बहुत बधाई और शुभकामना देते हुए सब ला जय जोहार करते हुए मैं अपन स्थान ग्रहण करत हूँ। जय यादव, जय यादव, जय यादव। धन्यवाद। जय हिंद, जय छत्तीसगढ़। हाथी घोड़ा पालकी, हाथी घोड़ा पालकी। हाँ।